पलकेर वात, पलकेम केते हुए, जो मलक छी भू कैलास। ई भू कैलास जो छ तांडुरा माई आवच, विकाराबाद डिस्ट्रिक्ट माई। ई भू कैलास देवस्थान संस्थापक तो हमार श्री श्री वासु पवार भिया, हनु जो ऑल इंडिया बंजारा सेवा संघ राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर शंकर पवार भिया। आज जो शंकर पवार भिया, हनु वासु पवार भिया बगे आपण समाजेर संत महाराज लोक से आमलेच, तमे से जय सेवा बापू। बापू, जय सेवा बापू। हा, अब गावण्या भी आमलेच। बापू, नमस्कार बापू। नमस्कार। तमार नाम काई बापू? उमासिंग महाराज, खरज गुत्ती, गंगाराम तांडा। हा बापू, आपण जो बापू भियार नाम, भियार जो आज काम करोच, काल कसं 1.5 लाख लोकून अन्नदासोह किदोच। हा। तम काय कोचो बघे? हम काय काचा, धन्य धन्य काचा वर। हा। हा, वर धन्य धन्य, वर कीर्ती, हा। वर नाम। हा। ये चार स्टेटेम, तेलंगाना, आंध्रा, हा। महाराष्ट्र, कर्नाटक। हा। आते लगा तो हमेन जय जय वर नाम चाल रो। हा, हा, हा। हा, वासु पवार भिया भी तम काय कोचो, वासु पवार भिया भी? वासु पवार भिया भी धन्य धन्य, वही अन्नदान, अन्नदानेमा। हा। साधु संतेन देकेन, खरायन, परायन, दान धर्म करेन, वही धन्य धन्य मान रो। जो ई तांडो तो कामा कुणसो तांडो? अंताराम तांडो। हा, वो तांडे कामा जो नामकरण किदे को वासु पवार तांडो को सासी बापू के? हा, सासी। हम जन्म लिदेच, आचो पुण्यवान पैदा हुएच। हा। आचे मोठे धनवान पैदा हुएच। हा, हा, हा। जगेर सारी रक्षण करेच। दिल्लीम जान झंडा लगाड़ेच। हा। उमेश जाधव, हा। शंकर पवार, हा। वजी कुण, हमार प्रभु चव्हाण। हा। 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 अतरा से मदद करताने, हा। सेवा भायार, दिल्लीर माई, हा। आज गोर बंजारार वो तो जागा कब्जा करन, हा। आणि वो जागे पर झंडा लगाड़न, हा। आपण गोरमाटीरो धर्म, हा। आणि सारी जगेर माई मालम किदेच, पूरा इंडियार माई। हा। तो आपणो भाई काय करोच? हा। एक जात, एक वा समाज, सात वेंगामा शंकर भाई काम किदोच। हा। दिल्लीम झंडा चुलाय कुछ। हा। बापू, ओके बापू। हा। आपणो जो ई बापू छ, हा। जो पोहरागड, हा। जो आपण तीन गड छ, तीन गड काय मार, एक भायागड, सेवागड, पोहरागड। हा। बापू, पोहरागड जायची, जय सेवा बापू। हा। एक मिनिट, बापू, जय सेवा। हा, पोहरागड ते। बापू, काय मार, तम काय शंकर पवार भाई काय कोचो? म बापूराव महाराज करतानी। हा। म धनु महाराजेर पोतो। हा। रामराव बापू रतनसिंह महाराजेर पोतो। हा बापू। हम वंश परंपरा माईती देख रे छा। बापूरो सपनो 3.5 पीठ केते ते। गुत्ती बलारी भी पीठ पवारेर हातेती व्यो। भू कैलास जो बणाय, रामराव बापूरे सपने पर पवार साहेब ई भी बणाय। आणि दिल्लीन झेंडा लागे करन को, तो उमेश डॉक्टरेन आणि रामराव बापूरो सपनो, ओरो सपनो पूरो करे करता आज दिल्लीन जो झेंडा लगाय, हम टीप देखे, अब हमारो आणो ही नी। 1994 ती शंकर पवार साहेब संकटेम आणि धर्मेम साथ देवाळो व्यक्ति, वन याडी बापूरो साथ, याडी बापेरी पुण्याई चावछ रे झोळी माई बाळारो पग दिसावछ। आज वर याडी बापेर पुण्याई सेवा भायान केणोच प्रभु, धन धन भोलेनाथ कभी नहीं तेरे खजानों में। तीन लोक तू आप बसारो छी, का बेटो रे तू निर्गुण निराकारे। भगवान, तू चालतो बोलतो चलो गो, तारो सपनो दिल्लीन झेंडा लगाय। आणि झेंडा लगातानी ई खेळ से बापूरो बोल छ, दिल्लीन झेंडा लागिये, नी कतरी खालतार खोल बळिये, गोरून किसुडा निग मोरायु, गोर बंदार करिये छळ, घरेम कुदिये मुसळ कर, 60 हातेर रासडी, भुंगड्यारो सोटा लावी, मारन वाजा वजायु रस, एक सगळती दूजो भाया। जय सेवालाल। जय सेवा, जय सेवा। क्या बात है। बोलो सेवा महाराज की जय। बोलो शंकर पवार की जय। बोलो वासु पवार की जय। बोलो रामराव बापू की जय। बोलो बंजारा की जय। बोलो बंजारा की जय। जय सेवा। Thank you भैया, thank you भैया।